एक सच्चा खेल रे। बंदे दुनिया तूफान में रहे, दुनिया तूफान में रहे। और बस राम नाम सच्चा खेल। दुनिया तूफान में रहे, दुनिया तूफान में रहे। बिना टिकट गया बैठ अनाड़ी, वहाँ चलती ना होशियारी। बिना टिकट गया बैठ अनाड़ी, वहाँ चलती ना होशियारी। घाट तलक भी बात करी ना, करे चुपड़ासी खातिरदारी, ये भी सरकारी रेल। बंदे टिकट बाबू की गेल। ओ, दुनिया तूफान मेल, भज राम नाम सच्चा। दुनिया तूफान मेल है। दुनिया तूफान मेल है। गाड़ी से उतारे धागा, बेस किसे की कोन चले। गाड़ी से उतारे धागा, बेस किसे की कोन चले। सबके मुंह बंद हो जांगे, जुबान किसे की कोन हले, चले ना धक्का बेल रे। बंदे वहाँ झूठा ए फैल है। ओ, दुनिया तूफान मेल, भज राम नाम सच्चा खेल। बंदे दुनिया तूफान मेल, ओ, दुनिया तूफान मेल। हेलो, थाने में पुचाया पीछे दूर गात का होवे घमंड। थाने में पुचाया पीछे दूर गात का होवे घमंड। मिंतर प्यारे आंख राजा, देख देख के तेरे अखंड, वहाँ का डंड ठेल। बंदे पुचा दिया जाता जेल। जेल है, ओ, दुनिया तूफान मेल, भज राम नाम सच्चा खेल। बंदे दुनिया तूफान मेल है, ओ, दुनिया तूफान मेल है। आदमी की सोच ऐसे, सोच, उसकी मजाक जो करेगा, उसकी मजाक करेगा, उसकी मजाक खुद बन जाएगी। ये मिसाल है। धंधा छींगन दाने का, ये बात गुरु के है बस की। धंधा छींगन दाने का, बात गुरु के है बस की। जिंदगी राम बघाने का, करो टहल सतगुरु जिसकी, सिसकी गुरु न केल। बंदे गुरु पे ज्ञान सेल है। दुनिया तूफान मेल है। ये था उस परमपिता परमात्मा नाम। ये कौन हुए? ड्रेस लिया हूँ। तख्त हजारे में कौन हुए? दीदुद्दीन। दीदुद्दीन का अहमद अली, अहमद अली के मौजू खान, मौजू खान के रंग। जिसमें 70 पीरों करामात थी। जब रोड़ा खोड़ा आ जाया करता पशुओं के अंदर, तो रांझागाड़ी ने बुलाया करते हमारे बुजुर्ग। इसे नगरी का रोड़ा खोड़ा दूर होता है। जंग साल्या में चूचक की बेटी हीर, जिसमें पांच पिरों करामात थी। हीर को रांझा, रांझे को हीर सपने में दिखाई देते हैं। तीन जन्म की मोहब्बत है। एक दिन चाचा कद्दू भेज करके रांझा बुला लिया, ठहर के रहना बतला दिया और महसूं का पाली लगा दिया। रहते रहते 12 साल हो जाते हैं। एक दिन छुपे रुस्तम हीर साहबजादी का नाता अटखेड़े कन्नू बादशाह के यहाँ पहुंचा देते हैं। रांझे की हमदर्द बुल्ली क्या रांझे के पास आती है? यहीं सांग शुरू होता है। एक बार बड़े प्रेम से गौ माता नारा हंगाला के साथ। सारे बोलियो जय में तो कर दो माड़ा हरौला, बेरा पड़ जा गाम में, सांग हो गया भाई शुरू। बोलो श्री गौ माता की जय हो। बाबा कहनाले की जय हो। संतोखनाथ महाराज की जय हो। कलीनाथ महाराज की जय हो। दादा सिंगला महाराज की जय हो। चलो। बुल्ली। हाँ। हाँ मियाँ रांझे, बोल। कित हांडे खुली खुली? मैं तेरे पास आई सूं। कोई खास बात? तेरा संदेशा लेके आई हूँ। अच्छा के माड़ा? इस संसार के लिए अच्छा। अच्छा। और आपके लिए माड़ा और बुरा। कैसे? सुनो। क्या कहने? भाई, थोड़ी आवाज बढ़ा दे। सलाम अलैकुम। ए सलाम अलैकुम रांझे। और कहिए कैसा ढंग है। ए सलाम अलैकुम। हे रे वालेकुम सलाम रे बुल्ली। क्या? वालेकुम सलाम रे बुल्ली, मेरा पहनना है रंग। क्या बात है? पहनना है रंग, रंग है। सलाम अलैकुम। वालेकुम सलाम रे बुल्ली, पहनना है रंग है। सलाम अलैकुम। ए सलाम अलैकुम रांझे, कहिए कैसा ढंग है? वालेकुम सलाम बुल्ली, मेरा पहला रंग है। ईब कोन्या। कोन्या? कैसे? रहना कर कटहर में बुल्ली, प्राण बसे उस प्यारी में, घर कुणबा भी छोड़ दिया रे, फेर भी घर बारी में। और छोटा बड़, छोटा बड़ तोड़ गयो। पीर तेरी यारी में मन्ने पड़ता दिखे भंग है। सलाम अलैकुम। और वालेकुम सलाम रे बुल्ली पे लड़ाए। ओ श्याम बंसी बजाते हो या मुझे बुलाते हो, सारी रात जगाते हो, सारा दिल तड़पाते हो। हेलो। मियाँ रांझे। हाँ। कदे तेरी गेला एक काम हो जा। के? और आप तार दिखे से मियाँ रांझे घरां बुला के ने, खैर मांगता कौन भला, विषय ने दूध पिला के ने। मैं तो मन में मगन रहूं सुदली, दिल का फूल खिला के ने, कौन सा बार काढ देगा रे, पलंग हिला के ने। तू तो झूठी साची बात मिला के। क्या मतलब? झूठी साची बात मिला के, सहम करे क्यों तंग है? सलाम। वालेकुम सलाम रे बुल्ली पे लड़ाए रंग है। सलाम। तू करे चुगली। चुगली कोन्या करती, साची बात है। हो जागा गुजारा बुल्ली, छाया हिरती फिरती में, मिले होयां नै अलग पाड़ दे या ताकत के कुदरती में। और हट खेड़े ब्याह पुचा दिया, ना झूठी चुगली करती मैं, हीर बैठ ली बान रात में, न्यू ना कहती मैं। चादर बिछा लेट धरती में, चादर बिछा लेट धरती में, खुश क्या तेरा पिलंग। वालेकुम सलाम रे बुल्ली पे लड़ाए रंग है। सलाम। मियाँ रांझे। हाँ। ले मेरा पल्ला दुआ दे। किते कीचड़ में मर गया? ना, इसने सूंघ के देख। ओ, इसने ना सुंघाइए। क्यों? इसकी सूंघ झोटे बरगी है। काल था म्हारे हीर का बाना। काल था हीर का बाना। म्हारे बनाए थे गुलगुले पूड़े। म्हारे बनाए थे गुलगुले पूड़े। गुलगुले पूड़े तार के, अच्छा, इस पल्ले में घाल के, हाँ, पड़ोसियां बांट के आई थी। क्या तो यो? चिकना हो गया। कैसे? और खा ले दो गुलगुले पूड़े, और तेरे किस ढाल जरे, आवेगी बारात परसों, भाती आके भात भरे। मेरे हीर की तसल्ली पक्की, वा के कहने कोन्या फिरे, जिनके पक्के प्रेम रे बुल्ली, दुनिया ते कोई ना डरे। अर बेमतलब करे बात इसा। क्या मतलब? बेमतलब करे बात इसा, क्यों पागल धर पर प्रसंग है। सलाम वालेकुम। वालेकुम सलाम रे बुल्ली पे लड़ाए रंग है। सलाम वालेकुम। मियाँ रांझे। प्रधान जी, ये कमड़ी दी, लाठी दी है। लाठी दी। छोटा से। टोपियां चमकाइए बच्चा ने। मियाँ रांझे, देख, मन्ने तो तेरे आगे बतानी थी। अच्छा। हाँ, और मैं चाली। तू करे चुगली। चुगली कोन्या करती, साची बात से। ले सुनो लोगो, चुगली किसने करी, किसके आगे करी, क्यों करी, क्या खातर करी? और चुगली आज तक चल लिया, चुगली तो धुरते चल लिया हो से, कितने भला। कहाँ से? जागी समझा के। अच्छा। चुगलखोर की तो जात दूर हो, आग बीड़्यां में ला के। ए, फंसा दे गेर में गेर। समझा के चुगलखोर की जात बुरी, आग बीड़्यां में ला के, बुरी आग बीड़्यां में ला के। शुरू में के लाग्या? सतयुग। सतयुग में किसने करी? किसने करी चुगली? एक दिन नारद जी ने चुगली जाके विष्णु पास करी थी। ब्रह्मा, विष्णु, शिव, शंकर के दिल में ठीक जरी थी। और दिल में ठीक जरी थी। वे तो तीन लोक तीन लोक के नाथ थे। हाथ जोड़ के। हाँ। उनकी लुगाइयां धोरै पहुंच्या। के? तारा और लक्ष्मी पार हाँ। वती के सीख भरी थी। हाँ। हे रै पति भेज दिए मृत लोक में, माटी पिटी खरी। ए रे, माटी पिटी खरी थी। समझी? कोन्या समझी? लोग भी समझे। ये जमाए कोन्या समझे। नारद मुनि। नारद मुनि। तारा, लक्ष्मी, पार्वती के पास पहुंचा। न्यू बोला, ना तो तम बड्डी पतिव्रता। हाँ। ना थारे पति तीन लोक के नाथ। अच्छा। मृत लोक में एक सती अनसुईया है। हाँ। वा कती नंगी हो। हाँ। और नंगी होके रसोई बनावे। हाँ। और थारे पति जीमे। हाँ। तो तीन लोक के नाथ। नाथ, नाथ नूत कुछ नहीं। कुछ नहीं। हाँ। बहकाए मोटे लुगाइयां के, कित आगे? मृतलोक में। अनसुईया के पास। हाँ। सबसे पहले फाटक किसने खड़काई? किसको खड़काई? ब्रह्मा जी को। अच्छा। के शक्ति, फाटक खोल। हाँ। कि आप कौन? हाँ। कि मैं ब्रह्मा। हाँ। हट पीछे। कितने ब्रह्मा पीछे हो लिए, कितने आगे होंगे, आप कौन से ब्रह्मा हैं? जी। फिर किसने खड़काई? किसने? विष्णु ने। अच्छा। के शक्ति, फाटक खोल। हाँ। आप कौन? कि मैं विष्णु। हट पीछे। कितने विष्णु भगवान पीछे हो लिए, कितने आगे होंगे, आप कौन से विष्णु हो? मरीन बड़का गया। छोटे। फिर किसने फिर फाटक किसने खड़काई? शिव जी भगवान ने। अच्छा। शक्ति, फाटक खोल। हाँ। कि आप कौन? हाँ। कि मैं शंकर भगवान। हाँ। फाटक खोल दिया अनसुईया ने। हाँ। अनसुईया और पार्वती बाहण थी। हाँ। और राजा दक्ष की पुत्री थी। हाँ। क्यों बहनोइया आ गया उसका? हाँ। आइए महाराज, आइए स्वामी जी। बायां में लोटगी। हाँ। भोजन जीम के जाणा होगा। हाँ। कत्ती नहीं जावां। नाटगे। नाटगे। हाँ। मैं जाण नहीं दूं भोजन करया बिना। हाँ। जीम ल्यांगे, एक काम कर ले। हाँ। बचन भर ले। उसने के बेरा बिचारी ने मोटे के मांगेंगे बचनां में। भर लिए बचन। भर लिए। एक, दो, तीन। हाँ। क्या बोले? क्या बोले? सुनो माता बहनों, वा लुगाई थारे बरगी थी, जिसका मैं जिक्र कर रहा हूँ, अनसुईया। अर या कली जाए थी, कही है मैंने। क्या हुआ? क्या बोले? तू तो कती नंगी हो। वे मोटे बोले अनसुईया ते। अर नंगी होके रसोई बना। अच्छा। जब जीमांगे। हाँ। हो गया खड़ा है नास। या के छोटी बात सै, नास तो होणा ही था। जब नंगी तो हो जा। तो सती का सत टूट गया। सती का सत टूट गया। हाँ। और नंगी ना हो। बचन हारी होगी। लेकिन इस शक्ति को भगवान ने एक ऐसी शक्ति दी है कि विधि को, विधान को शक्ति बदल सकती है। हाँ। विधि के विधान को शक्ति बदल सकती है। उसने के करया? के करया? 6-6 महीने करके ना, हाँ। और पालना में लुटा दिए। हाँ। आप लागी परोठे तारण। हाँ। घणे बरस हो गए। हाँ। वो ऊपर देखे बदळ्यां की बाट। हाँ। वो तीनों आई, आए अनसुईया, म्हारे पति आए थे। बोला आए थे, बोला कित सै? ये पड़े पालना में। हाँ। ये पिछाण में कोनी आवै कुणसी का कुणसा सै। हाँ। ठावै उल्टा गेर दे, मेरा कोनी यो। हाँ। दूसरा ठावै, ये तेरा होगा यो। हाँ। ठावै के कर रहे? के कर रहे? वो तो गूंठे चूंगे। गूंठे चूंगे अर कड़ियां कानी सैन मारे। कर जोर झुका के सिर बोली। ओ कर जोर झुका के सिर बोली। कर जोर झुका के सिर बोली, ये पति पिछाणो। ए रे, चुगलखोर की जात दूर हो। आग बीड़्यां में। फेर लाग्या त्रेता। त्रेता में किसने करी? त्रेता में चुगली किसने करी? बांदी ने चुगली करके। हाँ। करे कैकई का दुख मोटा। अच्छा। राजा दशरथ बुला लिया, त्यागण लगी महल में लोटा। त्यागण लगी महल में लोटा। रामचंद्र के नां का लिख दिया 14 साल दिसोटा, पाछे तै मर गया दशरथ दर्जा। चुगलखोर का खोटा, चुगलखोर का खोटा। आगे चुगली करी सरोपनखा ने। चुगली करी सरोपनखा ने। चुगली करी सरोपनखा ने, वा बैठी खूट में खपा कर। चुगलखोर की जात बुरी हो, आग बिड़िया में लाके। दूर काए पड़ा बढ़ाया रे मूली के दागी। चुगलखोर चुगली में। फिर के लाग्या? द्वापर। द्वापर में किसने करी? द्वापर में चुगली किसने करी? सुगनी ने चुगली करके दिन खेलण का धरा दिया। हाँ। रै लिकड़न भी ना पाए, जाल कसूता घेरा दिया। जाल कसूता घेरा दिया। उनका छोड़्या कोन्या दिमाग मता, मिनटां में फिरा दिया। रै चुगली करके देख नाश करुआं का करा दिया। और नाश करुआं का करा दिया। वे चुगली सुन के केस खपाए। चुगली सुन के केस खपाए। चुगली सुन के केस खपाए, बैठे नाश करा करे चुगलखोर। पढ़ाया रे मूली के दागी समझा के। फेर लाग्या कलयुग। कलयुग में किसने करी? किसने करी चुगली? नूणदे ने चुगली करी, ना दिल में मान्या तड़का। पास बुलाया वजीर दीवान रे, भेद बता दिया तड़का। भेद बता दिया तड़का। सलेमान ने चुगली सुन ली। हाँ। खून आंख में छिड़क्या। अच्छा। रे चुगली सुन के केस खपाए, कत्ल करा दिया लड़का। ए रे, कत्ल करा दिया। ये थे चार युगां के चार। ये थे चार युगां के चार चुगलखोर। एक डॉक्टर हो है। एक होता डॉक्टर। जुलाब दे दे किसे ने। हाँ। और थामणी ना आवे। मर गया अगला तो। इब ये चार युगां के चार। हाँ। चुगलखोर तो बता दिए। हाँ। इनकी दवाई ना बताई। फिर इस ये बात बताई, इस ये ना बताई, फायदा। जिसके धोरै चुगलखोर आ जा। हाँ। चाहे लुगाई आ जाओ। हाँ। और चाहे माणस आ जाओ। अच्छा। ये मेरा बता, कैप्सूल दे दियो। अच्छा। उसकी सात पीढ़ी चुगली नहीं करेंगी। यो कैप्सूल तो बता मन्ने भी। बताऊं? हाँ। चुगलखोर आ जा। हाँ। के करे? के करे? कह चंद की राम अलख में लठ दे। चंद की राम अलख में लठ दे। चुगलखोर के। हाँ। और? चुगलखोर ने तो चीनी गेर के तड़ा के दूध प्यावे। थैली वाला। हाँ। अच्छा। लठ किसका दे? किसका दे? कह चंद की राम अलख में लठ दे, चुगलखोर की माँ करे। चुगलखोर की जात बुरी हो, आग बिड़ा में लाके, आग बिड़ा में लाके। कहा करे नी, चोर ने नहीं मारे, चोर की माँ ने मारे। परले, परले, छाड़ दी, परले। ठीक है मियाँ रांझे, थोड़ा भर ले। हाँ। मैं तो बस तेरा संदेशा लेके आई थी, मैं चाली। बस सुन, संदेशा तो क्या? हाँ। अरे बुल्ली। हाँ। मेरा भी कह दी। तोड़ा बता भी। यो बतवाओगा भी। शाबाश। क्या कहूँ? मैं एक बाबा का प्रसाद ले लो, बाबा का। अगाणा, अगाणा। सुन, रागणी सुन ले। सिगरेट पी ली, रागणी सुनो। हाँ, मियाँ रांझे। बिगड़ गई, आवाज बिगड़ गई। हेलो। Hello, hello. हाँ, मियाँ रांझे। Hello, hello. अरे बुल्ली। हाँ। अरे, 12 साल में चरा दी। सुनियो। ठेकेदार है, 12 साल में चरा दी। हाँ। और आज उसका ब्याह है, एक हाथ कलसा खड़ा हो गया। क्या बोला? बता। अरे रांझे ने छोड़ गीत चाली। आज बण कर बनड़ी प्याली। हीरे रांझे ने छोड़ गीत चाली। हे रे बण के न बनड़ी प्याली। हे रांझे ने छोड़ गीत चाली। हे रे बण के न बनड़ी प्याली। हीरे रांझे ने छोड़। मैं क्या आता हूँ? अरे! उस हीरे ने संदेश पहुंचाया। ओ, उस हीरे ने संदेश पहुंचाया। उसकी खातिर सब छोड़ के आया। आके उरे रे मैं आए पैर लाया। ओ, ओ, रूखा सूखा मन्ने भोजन खाया, ओ हीरे का हाथ में कली। और रांझे ने छोड़ गीत चाली, हे रे बण के न बनड़ी प्याली रे, रांझे ने छोड़ गीत। सुनिए संगीतकारां की। बोली, हाँ मियाँ रांझे। उसने जमा शर्म नहीं आई के? उसने कुछ भी ना आई। और उसकी खातिर मैंने क्या करया? क्या करया तन्ने? उसकी खातिर मन्ने म्हैस चराई। ओ, उसकी खातिर मन्ने भैंस चराई। इस दुनिया की ले रे बुराई, यारी भी छोड़। के करया? जब मैं किसे आगे न्यू कहूँ। हाँ। हीर के पाछे मन्ने 12 साल म्हैं चराई। हाँ। लोग मन्ने के माने? फद्दू, पागल। बेहुदा। बेहुदा, बावली बूच। एक लुगाई के पाछे। हाँ। 12 साल म्हैं चराई। हाँ। ये मैं किसे आगे कह भी नहीं सकता। हाँ। दिल की बात ये इब किसने बताऊं? दिल की बात ये अलग किसने बताऊं? उसके बिना ना अन्न पानी खाऊं। सच कहूं ना मैं झूठे बहकाऊं। तख्त हजार बुल्ली, मैं तो चल्या जाऊं। अरे जे करके थारी खाली रांझे ने छोड़ दी तो चाली। चाली। हे रे, बन के न बनड़ी प्यारी, हीरे रांझे ने छोड़ की। मेरी आखिरी बात। के आखिरी बात? सुना दे जल्दी। क्या कह दिए? सुना। वा हीरे थी मेरे मन की माया। वा हीरे थी मेरे मन की माया। गुरु चंद की राम तै उन दगा कमाया। पाली छोड़ के ने ओ अंगन। रांझे ने छोड़ की तो चाली, हे बन के न बनड़ी प्यारी रे, रांझे ने छोड़। ठीक है। ठीक है मियाँ रांझे। न्यू कह दिए। हाँ। रांझा पाली। हाँ। फुलिया कामली ठाके। हाँ। और अपने घर आ जा है। ठीक से। मिलना हो तो मिल ले। ठीक है। मैंने कहा हीर शहजादी, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम बुल्ली। आगे आओ। बुल्ली। हाँ। ऐ आज कित आई तू? मैं आई हूँ काले डहर से। काले डहर से? हाँ। जो थारा रांझा पाली है ना। अच्छा। ओ रूस के जमा बांगा हो रहा, कति बांगा। रूस के जमा बांगा हो रहा। अगर जे मिलना चाहो तो मिल सकती हो, वरना अपने घर जाण लाग रहा है। ऐ भाई रोई रंडी। हाँ। तू ओड़े के करण गई थी? मैं तो, म्हारा एक काटड़ा था, उसने छोड़ के आई सूं। अच्छा, रे तो गेला आ रहा तेरा। थारा काटड़ा का तो पेट चालण लाग रहा है, देखिए। चल ठीक है बेबे, तू बैठ, मैं जाती हूँ। जा। सुनो, बैठ जाओ भाई, बैठ जाओ। आधी रात का टेम, हाथ ना हाथ नहीं दिखे लोगो। अर जब या बात कही बुल्ली नै हीर आगे, रे तेरे भाई मर जे, तू तो सांटे से पाड़े से बान्या के, अर पाली भूखा मरे से। हीर कै उचाटी लागी, नींद नहीं आवे, कदे न्यून मार जे मसकोड़ा, कदे न्यून मार जे। आधी रात भी होगी, सारा कुणबा सो गया। एक ढूंगा बेला लिया खड़ा है, बेला लिया और हाथ आए गए। खीर घाल ली, चीनी की मुट्ठी मार गेर ली मैं, मक्खन था भी गेर लिया। आधी रात का टाइम, सूलां आले कुआड़ हुआ करते, बूढ़े जाणे हैं, उन्हें बोल्या करते, चू। कुआड़ ठा लिया उसने, न्यू नी होण दी, चू। अर बाहर हो ली, क्यूकर? एक खेमा मिल जाता है। एड़े, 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 एड़े। ए रे खेमा। अरे किधर चाली बुआ मेमा? ए रे भाई। बुआ? हाँ। आज तो कती चलड़ भक, चलड़ भक, चलड़ भक हो रही है। बैरणे, न्यू धरती का सिमवा के तो किधर चाली? ए रे भाई। आज तो कती, हाँ। मैं किते कोनी जांदी। हाँ। अरे बुआ। हाँ। यो पल्ला तला के ले रही है? देख, खोद ना लाओ भाई। अरे बुआ, तू खोद ते बहुत डरे है। सारे डरा भाई, खोद यो तो जमा नी डरता खोद ते। अच्छा, इसने ढाला पड़ रहा होगा खोद का। न्यू से बुआ। हाँ भाई। अरे बुआ। के? तू यो पल्ला तला के ले रही से? भाई, इसमें तुम्हारे पाली खातर, हाँ, दूध मलाई है। दूध मलाई मेवा मिष्टान। हाँ। अरे बुआ। हाँ भाई। देख मैं कितना बड्डा हो गया। हो गया। मन्ने कदे भी दूध मलाई मेवा मिष्टान कदे नहीं खा के देखी। अच्छा। जब तू राजी होके कंदी हो। के? खुशी होके। अच्छा। उरा न सी आ जा मेरे दोनों। के? ले तेरी दूध मलाई की सौड़ सी पाड़ दूं। भाई, ये तुम्हारे पाली खातर है। अरे मैं भी थारा पाली सूं। वो तुम्हारी भैंस चरावे। फिर मैं के थारी गधी चरा करूं, भैंस चरा करूं? भाई, तू काम तो आंदा ही नहीं। देख लो भाई, हैं? आज तो मैंने इतना काम कर रखा है। कितना? कोई भी नहीं कर सकता। कितना रे? देख, के? ए, स्यामी देख। ये स्यामी? हाँ, ये देख, सारे झोटे नुआ नुआ के ने ठीक बिठा रखे। ठीक भाई। हैं? और ये उरने? देख, ये सारी म्हैस देख ले। अच्छा। हैं? आजा और दिखाऊंगा। दिखा भाई। ए, देखिए सारे कटड़ू। अच्छा। देख ले, सारे नुआ नुआ के तैयार कर रखे। आज तो बहुत काम कर रखा भाई। कर रखा नहीं? कर रखा। पूरा नो राजा देख। आगे। देख बड़ी बुआ। हाँ। आज खुशी की बात बताऊं तने? बताइए रे। वो नांगल ते झोटी ले आए थे नहीं आपां? ले आए थे। हैं? ये देख, ये आगे की हो ली। ये तो बहुत अच्छी बात है भाई, दूध में दूध रल गया। और देख ले क्यूकर जुगाड़ है। हाँ बुआ। हाँ भाई। फिर ही नहीं खुआवेगी तू दूध मलाई मेवा मिष्टान? भाई, हाँ। थोड़ी सी खुआऊंगा। हाँ, एक बार, थोड़ी। एक के बार दूंगी। हाँ, थोड़ी। ले। अरे बुआ। हाँ भाई। यो तो बहुत बढ़िया माल से री। अरे। हाँ भाई। फिर तो एक बार। ना भाई, तने ढाला पड़ जाएगा।